हैप्पी चलो आजा साथ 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 चलो साथ साथ चलो आगे चलो ना बाहर डेविड शाबाश गुड चलो आराम से आराम से आराम से आराम से आराम से गुड गुड शाबाश आराम से चलो सो फ्रेंड्स आज हैप्पी बाबार লগত আমি মর্নিং ওয়াক কৰি আছো নাই বাবা चलो शाबाश आराम से टेक इट गुड शाबाश शाबाश गुड चलो घूम जा शाबाश सच चले हाँ फिर से सो गया हाँ चल आगे गुड थम गुड थम বুলি ক'লে হি ৰৈ যায় হেই বাচিত हाँ शाबाश गुड আহি লাহে লাহে শিকি আছে আপোনাৰ ষ্টে কামান সি আৰু নৰয় তাত ৰৈ আছে মই মাতিলে পট কৰি আহি যাব হেপি আজা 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 ও গুড আজা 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 ও শাবাশ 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 गुड चीत करो चीत हाँ शाबाश स्टे हिलो मत आजा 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 ओ शाबाश कम जा फिर बाबा हाँ शाबाश गुड चलो सीधे चलो हाँ शाबाश बढ़िया आराम से गुड tak aru ami sabi na training di asu puak puak. Nah,